أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. فلما ذهبوا به وأجمعوا أن يجعلوه في غيابة الجب وأوحينا إليه لتنبئنهم بأمرهم هذا وهم لا يشعرون. وجاءوا أباهم عشاء يبكون قالوا يا أبانا إنا ذهبنا نستبق وتركنا يوسف عند متاعنا فأكله الذئب وما أنت بمؤمن لنا ولو كنا صادقين. وجاءوا على قميصه بدم كذب قال بل سولت لكم أنفسكم أمرا فصبر جميل والله المستعان على ما تصفون. وجاءت سيارة فأرسلوا واردهم فأدلى دلوه قال يا بشرى هذا غلام وأسروه بضاعة والله عليم بما يعملون. وشروه بثمن بخس دراهم معدودة وكانوا فيه من الزاهدين. माशाअल्लाह आपके सामने सूरत यूसुफ की आयत नंबर 15 से लेकर 20 तक तिलावत की गई है। आपके सामने सूरत यूसुफ की आयत नंबर 15 से लेकर 20 तक तिलावत की गई है। फलम्मा ज़हबू बिही व अजमऊ अन यजअलूहु फी ग़याबतिल जुब्ब व औहैना इलैहि लतुनब्बिअन्नहुम बिअम्रिहिम हाज़ा व हुम ला यशउरून। وجاءوا أباهم عشاء يبكون قالوا يا أبانا إنا ذهبنا نستبق وتركنا يوسف عند متاعنا فأكله الذئب
अक्सर लोग हमजे साकिन को झटका नहीं देते तो क्या पढ़ते हैं? फ़अकलहु ज़िब, फ़अकलहु ज़िब वमा अंत बिमुमिनिन लना वलौ कुन्ना सादिकीन। वजाऊँ अला क़मीसिही बिदम कज़िब क़ाल बल सव्वलत लकुम अन्फुसुकुम अम्रा फ़सब्रुन जमीलुन वल्लाहुल मुस्तआनु अला मा तसिफून। वजाअत सय्यारतुन फ़अरसलू वारिदहुम फ़अदला दल्वह क़ाल या बुश्रा हाज़ा ग़ुलाम वअसर्रूहु बिज़ाअह वल्लाहु अलीमुम बिमा यअमलून। वशरौहु बिसमनिन बख्सिन दराहिम मअदूदह वकानू फीहि मिनज़्ज़ाहिदीन।